ତୁମେବ ମାତା ପିତା ତୁମେବ ବନ୍ଧୁ ସଖା ତୁମେବ। ମୁଁ ଛୋଟ ଥିଲାବେଳେ ଯେତେବେଳେ ଏଇ ଶ୍ଲୋକଟି ଶୁଣୁଥିଲି ମୋର ଏଇ ଶ୍ଲୋକଟା ମନେ ରଖିବାକୁ ବହୁତ ଇଚ୍ଛା ହଉଥିଲା, କିନ୍ତୁ ମୁଁ ସେ ସବୁ ପୂଜା ଗୁଡିକରେ ଦେଖୁଥିଲି ଏବଂ ଶୁଣୁଥିଲି କିନ୍ତୁ ସେ ମନେ ରଖିପାରୁନଥିଲି। କିନ୍ତୁ ଖାଲି ଛୋଟ ଥିଲାବେଳେ କାହିଁକି ବଡ ହେଲା ପରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତାକୁ ମନେ ରଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ସେ ମୋର ଠିକ ମନେ ହୁଏନି। କିନ୍ତୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ ମତେ ନିଜର ମନ କଥା ଜଣେଇବାକୁ ବହୁତ ଇଚ୍ଛା ହୁଏ, ତେଣୁ ମୁଁ ଏଇ ଜଣାଣ କବିତାଟି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଇଁ ଲେଖିଛି। ଏବେ ମୁଁ ମୋର ପ୍ରଥମ କବିତାଟି ପଢିବାକୁ ଯାଉଛି। ହେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ, ତୁମେ ମୋ ସଂସାରେ ସବୁଠି ଅଛ। ହେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ, ତୁମେ ତ ପିତା ମାତା ବି ତୁମେ ଯେ ଭାଇ ସଖା ବି ତୁମେ ଯେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ତୁମେ ହିଁ ସାଥୀ ପ୍ରେମ ବି ତୁମେ ହିଁ ପୁତ୍ର ପୁତ୍ରୀ ବି ହେ ମୋ ସଂସାରର ସବୁଠି ତୁମେ ହିଁ ତୁମେ ହେ ଜଗତନାଥ ଜଗନ୍ନାଥ, ତୁମେ ମୋ ସଂସାରେ ସବୁଠି ଅଛ। ହେ ଜଗତନାଥ, ମୋ ପାଇଁ ପରା ରାସ୍ତା ବି ତୁମେ, ପଥିକ ତୁମେ, ଦୁଃଖ ବି ତୁମେ, ସୁଖ ବି ତୁମେ, କାନ୍ଦ ବି ତୁମେ, ହସ ବି ତୁମେ, ଏ ଜୀବନ ପଥେ କଣ୍ଟକ ତୁମେ, ଫୁଲ ବି ତୁମେ, ମୋ ସଂସାରରେ ସବୁଠି ତୁମେ ହିଁ ତୁମେ ହେ ଜଗତନାଥ ଜଗନ୍ନାଥ। ତେଣୁ ମୋ ଜୀବନକୁ ସରସ ସୁନ୍ଦର କରି ତୁମେ ଗଢିଛ। ହେ ଜଗତନାଥ ଜଗନ୍ନାଥ, ତୁମେ ମୋ ସଂସାରେ ସବୁଠି ଅଛ। ହେ ଜଗନ୍ନାଥ ଜଗନ୍ନାଥ। ଏବେ ମୁଁ ପରବର୍ତ୍ତୀ କବିତାଟି ପଢିବାକୁ ଯାଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ କବିତାଟି ହେଉଛି ଗେହ୍ଲା ଝିଅ। ମୁଁ ମୋ ମା ବାପାଙ୍କର ବହୁତ ଗେହ୍ଲା ଝିଅ, ତାଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ଗୋଟିଏ କବିତା ଲେଖିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି ବା ମୁଁ ନିଜେ ଗେହ୍ଲା ଝିଅ କି ନୁହଁ ସେ ବିଷୟରେ ଜାଣିବା ପାଇଁ ନିଜ ଭିତରେ ବହୁତ ଆଗ୍ରହ ହଉଥିଲା, ବା ସେଇଟାକୁ ନେଇକି ମତେ ବହୁତ ଗୁଡିଏ ମନରେ କେତେ ଗୁଡିଏ ଜିନିଷ ସବୁ ଆପେ ଆପେ ଯୋଡି ହେଇଯାଉଥିଲା। ତେଣୁ ମୁଁ ଏ କବିତାଟି ଲେଖିଥିଲି। ସେତେବେଳେ କେବେ କେଉଁ ସ୍ୱପ୍ନ ପୂରା କରି ନାହିଁ ମୁଁ ମୋ ବାପା ମାଙ୍କର, ତଥାପି କେଜାଣି କିଆଁ ଗେହ୍ଲା ଝିଅ ମୁଁ ତାଙ୍କର। ତାଙ୍କ ତ୍ୟାଗ ଓ ଭଲ ପାଇବାର ମୂଲ୍ୟ ଆଜି ବି ବୁଝିବା ପାଇଁ ସକ୍ଷମତା ନାହିଁ ମୋର, ତଥାପି କେଜାଣି କିଆଁ ଗେହ୍ଲା ଝିଅ ମୁଁ ତାଙ୍କର। ତାଙ୍କ ପାଖେ ସାମର୍ଥ୍ୟ ଥାଉ ବା ନଥାଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଇଚ୍ଛାକୁ ମୋର ସେମାନେ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାକୁ ତତ୍ପର। ମୁଁ କିନ୍ତୁ କେବେ ବୁଝିପାରେ ନା, ସମ୍ମାନ ବି କରିପାରେ ନା ତାଙ୍କ ଭାବନାର, ତଥାପି କେଜାଣି କିଆଁ ଗେହ୍ଲା ଝିଅ ମୁଁ ତାଙ୍କର। ମୁଁ କରୁଥିବା ରାଗ ରୁଷା ମାନ ଅଭିମାନ ସବୁ ଅଳି ଅର୍ଦ୍ଦଲି ସହିବାର ଶକ୍ତି ଅଛି ତାଙ୍କର। ଠିକ ସେମିତି ତାଙ୍କୁ ତାଙ୍କ ପରି ଭଲ ପାଇବାର ଶକ୍ତି ଆସିବ ମୋହର। ଯଥାର୍ଥରେ କେବେ କଣ ସତେ ହୋଇପାରିବି ଗେହ୍ଲା ଝିଅ ମୁଁ ତାଙ୍କର। ଏବେ ମୁଁ ଗୋଟିଏ ଚିଠି ପଢୁଛି। କବିତାର ନାଁଟି ହେଉଛି ତୁମ ପାଇଁ ଚିଠି। କିନ୍ତୁ ଏ କବିତାଟି ପ୍ରତ୍ୟେକ ମନୁଷ୍ୟଙ୍କର। ଯଦି ପୁଅ ଝିଅ ମା ବାପାକୁ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରନ୍ତି ତାହେଲେ ସେମାନଙ୍କ ମନ କଥା, ଯଦି ମା ବାପା ପୁଅ ଝିଅଙ୍କୁ ପଚାରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ସେଟା ମା ବାପାଙ୍କ ମନ କଥା, ଯଦି ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀକୁ ପଚାରୁଛି ତାହେଲେ ସ୍ତ୍ରୀର ମନ କଥା, ଆଉ ଯଦି ସ୍ୱାମୀ ସ୍ତ୍ରୀକୁ ପଚାରୁଛି ତାହେଲେ ସେଟା ସ୍ୱାମୀର ମନ କଥା। ତା ମାନେ ପ୍ରତ୍ୟେକ ମନୁଷ୍ୟ ଯଦି ନିଜ ମନରେ କିଛି ବି ରହିଯାଉଛି ଅନ୍ୟର ଇଚ୍ଛା ପୂରା କରିବାକୁ, ବା ତା ମନ ଭିତରେ କଣ ଅଛି ନ ଜାଣିକି ଖାଲି ନିଜର ହିଁ ସବୁ କିଛି କହିଦେଇ ଯାଉଛି, ତାହେଲେ ଏ କବିତାଟି ଶୁଣିଲା ପରେ ସେମାନଙ୍କୁ ଅନୁଭବ ହବ ଯେ ସେମାନେ ନିହାତି ନିଜ ସମ୍ପର୍କୀୟ ଲୋକଙ୍କର ମନକୁ ଚିହ୍ନିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ଦିନ ଆସିବ ଯେବେ ଚିହ୍ନିବ ତୁମେ ମତେ, ସେଦିନ ନଥିବି ମୁଁ ତୁମ ସାଥେ, ନଥିବ ଏ ଶରୀର ତୁମ ସାଥେ, ନଥିବ ଏ ଆତ୍ମା ଶରୀର ସାଥେ। ଭୂଇଁରେ ପଡିଥିବା ମୋର ମୃତ ଶରୀରକୁ କୋଳରେ ନେଇ ବାହୁନି ଗେହ୍ଲା କରୁଥିବ ମତେ। ଦିନ ଆସିବ ଠିକ ଚିହ୍ନି ପାରିବ ତୁମେ ମତେ, ସେଦିନ କିନ୍ତୁ ନଥିବି ମୁଁ ତୁମ ସାଥେ। ସେଦିନ ନିଜେ ନିଜକୁ ଠକିବା ପାଇଁ ରାସ୍ତା ବି ନଥିବ ତୁମ ପାଖେ। ଆପେ ଆପେ ହୃଦୟ କଥା ମୁଖକୁ ଆସି ସ୍ୱୀକୃତି ଦେଇ ଯିବ ତୁମ ମୁଖେ। ସୁଖ ଦୁଃଖ ହାନି ଲାଭ ଭଲ ମନ୍ଦ ସବୁଠାରେ ତୁମ ସହିତ ସମଭାଗୀ ହୋଇ ଛିଡା ହୋଇଥିଲି ମୁଁ ତୁମ ପାଖେ।
दिन आसीब जेबे चिन्हिब तुमे मते मु किंतु नथिबी तुम साथे सेदिन अनुभव करिब प्रथम देखा और शेष साक्षात को तारी भितरे हजि जाइथिबा आम अमूल्य समय स्रोत को फेराई आनिबाकू चाहिकी भी फेराई आनी पारु नथिब कारण ताहा नथिब तुम हाते दिन आसीब जेबे चिन्हिब तुमे मते शेष साक्षात शेष विदाय सेदिन देव तुमे मते मोर प्रेम मोर त्याग मोर सहयोग सबु किछि देखि पारुथिबे तुम ढळ ढळ आखिरे ए जगतर लोके श्मशान भूइरे जळिबार देखि मते तुम शून्य हृदय तुम कंपित ओठ आ खोजिला खोजिला आखि चाहुथिब जीवंत छिड़ा होई जांती कि मु तुम साथे तेबे तुमे सारा जीवन मु चाहुथिबा सम्मान प्रेम गेल अपूर्ण स्वप्न को पूर्ण करी धराई दियंत मो हाते सेदिन किंतु नथिबी मु तुम साथे दिन आसीब जेबे चिन्हिब तुमे मते मु किंतु नथिबी तुम साथे। या परे मोर परवर्ती कविताटी होची विनती। एही विनती कविताटी माँ धरणी प्रति मोर मु ए कविताटी आरंभ करितिली मोर प्रथम संतान बेलकू किंतु से कविताटी सेमिति अधा होइकी रही जाइतिला मु ताकू देखि नथिली आउ से पेपरटी सेमिति पड़ी रहितिला किंतु द्वितीय संतान जेतेबेले स्कूल प्रथम थर करी गला सेतेबेलकू मते ए कविताटी के जानी पेपरटी मोर खाता भितरु बाहरी पड़िला एवं मु ताकू पुणी पूर्ण करितिली। हे माँ धरित्री तो पाद पद्मे समर्पुची मो संतान संतति मो कोल मो आंगुली मो घर मो अगणारू बाहरी आज प्रथम थर से माने तोर ए विस्तृत संसार रे पाद पकाउछंती। हे माँ धरित्री तो पाद पद्मे समर्पुची मो संतान संतति तांको आखिरे आखिए स्वप्न तासह डर भय संकोच संशय नहीं मो अगणारू तो अगणारे आज पाद पकाउछंती तेणु हाथ धरी तांकु तो कोलकू ने तोली। हे माँ धरित्री तो पाद पद्मे समर्पुची मो संतान संतति शांत प्रेम दया क्षमा धैर्य सहनशील गुण शिखाइबार तो पाखरे अछि शक्ति स्वप्न पूरा कराइबार शक्ति असंभव को संभव कराइबार शक्ति वास्तव को सामना कराइबार शक्ति सत्यता को चिन्हाई सत् पथरे आगेई नेबार शक्ति बाली छुआई ताकू स्वर्ण कराइबार शक्ति तेणु तांकू तो कोलकू समर्पी मो मनरे अछि संतुष्टि। हे माँ धरित्री तो पाद पद्मे समर्पुची मो संतान संतति हे माँ धरित्री तो पाखरे थिबा असरंती शक्ति सेमानंकु शिखाइबा पाई मोर विनती। या परे मु पढ़िबी मोर शेष कविताटी सेटा होची रास्ता समस्त सबु मनीषंक पई रास्ता रास्ता मनीष चालिबा पाई ए रास्ता जन्मरू मृत्यु पर्यंत पड़िछि रास्ता मनीष चाले रास्ता रे चालिबाकू ही पड़िथाए न चाली ता पाई बाट नाही चालिले पछकू ओटारिबाकू समस्ते छिड़ात ही। रास्ता जीवन बंचिबा पाई सफलता पाइबा पाई स्थल पथरे पहुंचीबा पाई रास्ता दैनंदिन जीवन अतिबाहित करबाकू रास्ता प्रतियोगिता क्षेत्र रे रास्ता ही रास्ता रास्ता ए रास्ता जाइछि कर्म क्षेत्र को ए रास्ता जाइछि पुणी वृत्ति क्षेत्र को एठी चालिबाकू ही पड़िबो अनेक बाधा विघ्न सही समस्तंकु साथी रे नहीं रास्ता जन्मरू मृत्यु पर्यंत मनीष पाई गोटिए रास्ता ए रास्ता रे अछि पुष्प कंटक तप्त बाली शीतल छाया केते केते तृष्णा मेंटा तृप्तिकर जल तो केते बेले अग्नि वर्षा खरा समस्ते जानती समस्ते बुझंती केवल जानती बुझंती नुह समस्ते सबुर अनुभवी मध्य ए संसारर एमिति जणे भी व्यक्ति नाही जे सबुर स्वाद चाखी नाही तथापि मध्य केजाणी काहेकि अन्यकू सेही परिस्थिति रे देखी देखे नाही हसे बुझी न बुझिला परी हुए क्रूर कथा कहे पछकू ओटारी ताकू पछेई जिबार देखि कष्ट पाउथिबार देखि आनंदित हुए रास्ता ए हेला रास्ता मनीषर रास्ता जीवनरू मृत्यु पर्यंतर रास्ता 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 ही रास्ता। एई कविता गुड़िक थिला मो निजस्व मोर लेखा गुड़िक जोउथिरे मु मोर मनर भावना को व्यक्त करिथिली परिस्थिति एवं समय देखिकी जेतेबेले जो जिंस आसीथिला एवं ए कविता गुड़ी को एठी उपस्थापना करने को सुजोग देइथिबारु मु आकाशवाणी को धन्यवाद जणाइबाकू चाहिबी।